अब तक महंगा महंगा के लेथन यार, इलायची विलायची ते लुका के रखबो जी, बता। है नहीं एकर इसनेच गाइस हो, एकर इसनेच कुछ भी चीज रखी, लुका के रखी गाइस हो। तो माहौल एक एक देख तो का, यहाँ देख। एक एक जन। हेलो दोस्तों, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सभी भाइयों और बहनों का एक बार फिर से स्वागत है। त हमन हा अभी उठ गए हन 8 बजे, और संतोष भैया तो उठे नहीं है, सुते है। ये दे, 8 बजे हमर दिन चालू होथे, ताकि रात में घलो जल्दी सो गे रहे, 11 बजे सो गे रहे, दिन चल नहीं उठे हैं, कैसे करबे। और सुनील भैया, ये दे, सुनील भैया तो आज कितना बजे उठे जी? 4 बजे उठे, दौड़ दौड़ के आ गए। अभी दे पूजा उजा करे ल जात हे ते। अउ जय भैया वो दौड़ के। दौड़े ल गे हे। अउ का साग रांधत हस जी? नहीं बना रहा, तो उपास नवरात्रि। नवरात्रि के उपास हूँ कहत हे। अउ हमर हदे अभी कथरी चद्दर ल उठाबो संगवारी हो। त सुनील भैया वहदे मंदिर में जही, वहदे कर हवे मंदिर तिहा। फूल टोरे ल जात हे अभी। त मैं फिलहाल ये कथरी चद्दर ल उठाथों, तहन मिलथन आपसे। तो संगवारी हो दे, जय ह आगे हे दौड़ के, अउ दौड़ के आज गे हूँ कि के वहा दे नहाए वहाए खुसर गे, अब भी चाहे। ये देख सकथो आप मन दे। बाथरूम में भी दिखा देंगे। काबर दिखाओ जी, बाथरूम में साफ सुथरा हे त गंदर देता दिखाते। ये दे, ये संगवारी हो, ये दे अभी नहाहूँ कहत हे, अभी आए हे खुसर के, मैं अत्ती जान के देखत हूँ संगवारी हो बैठ के। अबे भुस्स ले आइस, भुस्स ले खुसर के। त का साग रांधी आप देखथन, साग भाजी का उपलब्ध हे। ये दे आलू उपलब्ध हे हमर कर, प्याज उपलब्ध हे। त तेहा ओती गे रहे त बाजार करके नहीं आते जी, दौड़े ल गे रहे त। ग्राउंड में कौन बाजार ये साग सब्जी लगाथे? वाह, त उ डहार रथे जी, माड़े रथे सड़क में, त तू डहार नहीं लेते जी। जा, जा, संतोष समझाओ। हमन अभी हाथ सूत के उठे हन, तेमा हमन ला कथस। दे अभी बरस करत हस, सब बरस करके जाना चाहिए ना दौड़े ला। ए, खोल दी। त संगवारी हो, महू बरस नी करे हूँ, महू बरस कर लेत हूँ। अउ मिलथन आप सबसे बरस करे के बाद। अउ बाजार वाजार देखबो, तैसे बाजार जाबो। त संगवारी हो, हमर राशन खतम हो गए। त राशन खतम हो गए, त हमन जाथन अभी कहाँ जाथन? शक्कर लेबो, शक्कर। शक्कर अउ कहीं कहीं लेबो, त हमन जाथन दुकान, मिलथन आप मन से दुकान में। ये दे हमर गाड़ी मन माड़े हे, पोछाय नहीं, कइसे दिखत हे, पोछे ल लगही ला। अउ सुनील भैया आगू आगू जात हे, त हमर रूम ले जादा दूर नहीं हे दुकान ह, त रेंगत रेंगत जात हन, नहीं ते गाड़ी में जाथे सुनील भैया, 500 मीटर रथे तेमे। आप इधर। हाँ, इधर। इधर। अउ का लेबो? एला, किंडर जॉय। किंडर जॉय होगा। किंडर जॉय, आई है। छोटा भीम, छोटा भीम। छोटा भीम। चोकोबार। चोकोबार। तो संगवारी हो, हमन हा जो है राशन सामान लेके आ गे हन। अउ राशन सामान में हमन हा ये दे, ये ले हन, ये दूध वूध ले हन। अभी चाय बनाबो त, ये दे चाय बनाबो अभी। अउ ये पापड़ी ले हन खाए बर, अउ सूखा मिर्चा ले हन, अउ शक्कर ले हन 1 किलो। त ये दे अभी चाय बनात हन, चाय बनाए के चालू हो गए। ये दे, अउ ये दे चावल ला रख रहे, अउ चाय घलो बनत हे। अउ मैं हा अपन जो है दूसरा वाले चैनल के वीडियो ले एडिट करत हूँ। यदि आप मन ह नहीं देखे हो त जरूर से वो चैनल ला सब्सक्राइब करो। त एडिट करत हूँ, साथ में चाय घलो बनात हूँ। अउ इकर मन के फेर लड़ाई चालू हो गए संगवारी हो, का लड़ाई हे कोन जन। ये बेचारा गोड़ हाथ पिरात हे, त ये एला कहत हे दबाए ला। 10 किलोमीटर के गाड़ी ठीक हे। में दौड़े बर हे, अउ एकर गोड़ हाथ पिरात भाई। ए बेचारा हा, ए कथे, त एला एकर, ए कथे, एला दबाए ला, त ए दबा देथे संगवारी हो, त ए, हाँ, ए हा संतोष हा दबाथे बेचारा हा, त एला दबाना चाहिए नहीं, एकर पारी आहे त। कैसनो गोड़ पिराए त मत पिराए, दौड़े ल जाए त मत जाए, लेकिन दबाना चाहिए नहीं। बता सुनील। पंचायत बैठार लगही। हाँ, मोरो तीर गइस, मोरो तीर एक पक्ष काट। हाँ, ले। सबसे ज्यादा गइस, एकर गोड़ हाथ ला दबाथे गइस, सब मोला कहाथे गइस। मैं दवाई देत हूँ अइसे कर गोड़ हाथ ला। तीनचो ले अभी सुनील के तो दबाते नहीं है, जो जाते नहीं है सुनील हा दौड़े ला ता कैसे? वो तो अभी गइस, वो तो अभी परसों नरसों का, वो परसों नरसों नहीं है। त एकरो पक्ष सुन रहे संगवारी हो, एकर पक्ष सुनथन नींद परत तेकर। चल बता जी। मैं दबात हूँ इकर मन के ला, मैं काली 4 घंटा काउंटर में खड़े हूँ। मैं इकर मन से पैसा लेव न कहीं लेव संगवारी हो। अब अभी अभी मरत थे ते कोई ध्यान नहीं देते। नहीं, मया के मारे मर जात हूँ, मया के मारे मरे तेकर जरे। त संगवारी हो देख लू, काकरो बर मया मत मरहू गा। ए दे बेचारा ह दबात रहिसे, वीडियो घलो होही मोर कर ते दिखा दूँ तुमन ला। त ए दे चलो अभी हमर चाय बनाथे तेला देखथन कतिक बन गे ते। डोली टपरी वाले। ए दे डोली टपरी वाले कहाथे, भाई तो बहुत चिक्कन फेंका गे ऊपर, देखो न संगवारी, वहाँ तो ऊपर फेंका गे दूध ह। डोली टपरी वाले बनाथे वो कहाथे, फेमस हूँ कहाथे। ए देख ले यार बल्लू कैसे बनाथे चाय ल ते भाई, अउ इसने अबे इलायची विलायची अदरक वदरक डाले भुला गया। त डारबो ना जी, एदे ला हन लेके, एदे ला हन संगवारी हो रे। अभी अदरक चोराल जाथे तब मैं दिखाहूँ तुमन ला अदरक कहाँ चोराल जाही। ये दे अदरक, ये हावे कहाथे, निते ऊपर जाती चोराए बर। कन्ना सुनील जूता ले जो मरवा। ये दे अदरक लुका के रखे बैग में संगवारी हो, अदरक। एकर तो उसने चे गाइस हो, हर चीज ला लुका के रखथे गाइस हो। अब तक महंगा महंगा के लेथन यार, इलायची विलायची ते लुका के नहीं कोई चीज बता, है नहीं? एकर इसने चे गाइस हो, एकर इसने चे खुद भी चीज ला रखी, लुका के रखी गाइस हो। तो माहौल एक एक देख तो यार, एक एक चुकंदर ला देख, जात होगा, सड़त होही, सड़ जाए, फिर मर जाए, फिर कोई नहीं देव। ऐसे इंसान है। देव जी, देव, देख, गुनहगरा कथे इसने आदमी ला। हाँ। सब बता, गुनहगरा। ये आदमी मार, मैं मारूंगा तो मार। मोर लगन मार दे और सीधा मैं हेडशॉट दूं। तो संगवारी हो दे, इकर मन के तो रोजेच के संगवारी हो, कैसे बताबे दे। मोर लगन दे गाइस हो, AK-47 में सीधे एक शॉट में दूं और हेडशॉट दूं। हिडमा बुलावे, हिडमा। हिडमा बनहूँ कहाथे, ए दे हमन दोनों कोई चुपचाप रथन, 9 बजे हुए सुत के उठथन त काला जानबो, एमन तो लड़ाई झगड़ा होके हो जाथे, कैसे संतोष? अउ हमन ला सुतन नहीं दे, ए दरवाजा ला खोल देथे, ए दरवाजा हे, तेकर आगूच में हमर बेड हे, जैसे, अउ ईच ला खोल देथे एमन हा, त हमर नींदे नहीं परे। कौन टाइमर ला चालू करी? ए दे खट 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 चालू हो गए अदरक के कर, अदरक लहसुन। का का डालत हस जी चाय में? इलायची, आलू, भांटा। का है भांटा? अभी डालू ना, तो बने होथे, नवरात्रि चलत हे। वो आप कहाँ भूल गए? इलायची कहाँ है? अरे। दे हो जी, इलायची तो दे। अदरक इलायची लाहन लेके सुबह सुबह गे रहेन संगवारी हो। साले सोडा डालबे बे, भगड़ा कदर के। अरे सोडा हरे कथे है। ले कहीं नहीं होय। अदरक कहाँ है ते? अदरक हमर मन करे हावे, जाने लगे दूसरा रूम में। पहली बार हावे। पहली बार हावे। अब ये रोटी पीठा ला कोटना में डारे लगी, तैसे लगत हे, अब्बड़ दिन हो गए। एमन कोई खातेच नहीं है, दाई ददा मन जो रहे सुनील के, अउ खात नहीं संगवारी हो। काबर नहीं खात हे, का कि अभी रनिंग में जात हन हमन, हाँ। सेती अभी नहीं खा सकन तेल फूल वाले। हमर अभी विदाई हुई दीपावली में, तहन खाबो कस के। जतना भेजवाना है ते आप मन भेजवा सकथो। हमर एड्रेस हरे बसंतपुर, राजनांदगांव, राजीव नगर। राजीव नगर, गोल्डी बसंतपुर। गोल्डी बसंतपुर हरे संगवारी हो, त इहाँ आप मन भेजवा सकथो जतना भेजवाना है खाए पिए के। अउ हमन तो ये दिवाली के दिन घर जा सकबो त नहीं जा सकबो जी? मोला तो जा सकबो तइसे लगत हे। तो घर जा, अउ फटाका लेबो त नहीं लेन? कैसन वाले फटाका लेबो? ओही डहन फोड़बो उंचेच। उंचेच, अइहेच में? हाँ। दुकानेच में, उंचेच दुकान में? दुकानेच के तो अइहे फटाका फोड़बो उंचे। गोल माने फोड़ दे। तो ये दे अदरक ला डालत हे अभी। अउ मोर वीडियो तो ये दे एडिट हो गए हे, बस आप मन ह रेडी रहो देखे बर, वो आने वाला है। ये लेथन नहीं, अउ फुग्गा मारा मारे नहीं रे। हाँ। ते मार सकते थे तुम। त अब देखथन जय हा हेडशॉट मारू का आदरी। त आज मेला लगे होही ना, डोंगरगढ़ में मेला लगेच होही। आप मन जानत हो त नवरात्रि चालू हो गए, त मेला लगे होही। एक आध दिन जाबो का जी? हाँ। त एक आध दिन जाबो, त जाबो त जरूर से वीडियो बनाबो। लेकिन टाइम रही तो जाबो, नहीं रही तो नहीं जाबो। एक बार जाबो, एक स्पेशल चीज हावे हमर मन के, ओला जरूर। इहे जाबो, का कथे, इहे नांदगांव में। नांदगांव हावे, अउ हमर स्पेशल होने वाला है, जो महीना के आखिरी में है, त ओमे कुछ ये होथे त जरूर से जाबो, कैसे जी, है नी? त आप मन ला घुमाबो साथ में, अउ कुछ कुछ होही ते देखाबो, कैसे जी? हाँ। त मिलथन आप मन से अब अगले वीडियो में। अभी फिलहाल हमन चाय पियत हन, ये दे हमर चाय बन गे संगवारी हो, ये खाना वाना बन गे। त अभी ज्यादा दिन नहीं होहे, का कथे, वीडियो बनात ले, तेकर सेती ज्यादा लंबा वीडियो नहीं बनात हन, कम कम वीडियो बनात हन। आप मन सब कमेंट करत रहे हो, त कमेंट करत रहे हो, त हमन हा चालू करे हन, दूसरा के मोबाइल में बनात हन। कैसे जी? ये हमर बगल वाले रूम वाले भैया के मोबाइल हरे, ते हमला दे हे वीडियो बनाए बर, वहू देखथे हमर वीडियो मन ला, तेकर सेती दे हे। त आप मन हा यदि वीडियो पसंद आए होही त जरूर से चैनल ला सब्सक्राइब करहू, साथ में कमेंट जरूर करहू और लाइक जरूर करहू, और कौन कौन जो है बमलेश्वरी जात हे ओला जरूर से कमेंट करहू। त मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद और स्वस्थ रहो, मस्त रहो और हंसत खेलत रहो।